असांजो कादिर बख्श मिठू साहब मिठू आवाज कंदो मिठू लिखी पाऊं वाला बजट पेश कंदुसि सभिनी आयल मेहमाननि खे अस्सलाम वालेकुम अदियूं भेणूं भाउरो बिस्मिल्लाह रहमान रहीम ओ हिन अंगण ते रण लगी वई बहारी गुल न लाई गुल मिया वसन रोडा पुसन नोटा मिलन हन शेख अब्दुल्ला कोसानी साहब अल्लाह साईं तो के सदा खुश रखंदो नसीर मिर्दार साहब इनके मुखे 23 मार्च ते रमजान जे भलारे महीने में सदार दे अवार्ड मिलियो ये अल्लाह जी करम नवाज़ी है पर शाबाश सिंधी फनकारन के हिकड़े फनकार मुबारक कोन असांखे ॾिनी ताज मस्तानी सरवर सखीरानी ममता लाशारी मंजूर चांडियो अल्लाह न खुश रखे दानिश भा सब खुश हो जो हाँ जॾहिं प्रोग्राम करण हिते आयुसि पे तो मुझो छोकरो मोटरसाइकिल स्टार्ट कई तो हिकिड़ो माण्हू आयो मूंखे मिठू छा ये कुत्तो खाईंदो तो कोन मुझो कुत्ते खां पुछ चई तुंहिंजे पोयां पियो मुंहिंजो मुंहिंजो पंहिंजो तूं पियो अची अल्लाह हर इंसान खुश हुजे असांजी इहा ई दुआ सी फनकार माण्हू मोहब्बत जा सफ़ीर आहियूं अल्लाह तव्हांखे खुश रखे हर माण्हू जो अंदाज़ पंहिंजो आहे हर फनकार जो अंदाज़ पंहिंजो आहे हर पैसे वठण जो गायण जो अंदाज़ पंहिंजो ढोलक वारो अंदाज़ शहनाई वारो अंदाज़ दोल वारे अंदाज़ हर कंहिंजो पंहिंजो अंदाज़ दोल वारो पैसा वठंदो उन ॿई ते पैसा घोर वठंदे हिकिड़े हथ में नोट शहनाई खे पैसा पैसा गाने के पैसा मिलंदा वो कलाम ही विसरी वेंदा उन करे एडी देर करे पोता यार अचो एडी देर करे पैसा मिले ओ मुझो खटी आयो खैर सा हो जमाल कलाम विसरी वियो तो हर फनकार खुश हुजे असांजी इहा दुआ है को माण्हू हर माण्हू खुश हुजे हिकिड़ो माण्हू मूंखे मिलियो मूंखे जरा रेडियो पाकिस्तान अल्लाह साईं रेडियो पाकिस्तान के सदा खुश रखे गर्मी जून जो महीनो प्रोग्राम करे हाफिज साहब ॿाहिरि निकितो त हिकिड़ी माई हिकिड़ो भाई नंढड़ो ॿार त मूंखे हाणे न पासे गाॾियूं पिया अचनि गेट न पासे हुई न पासे डाखाने पासे बीठा ऐं माण्हू ठड़क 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 तो हमरा तो मूंखे चए मूंखे सुञातई मुंहिंजो तूं लाश ई आहे तोखे सुञाणा मूंखे कहिड़ी ख़बर तूं केरु आहीं मूंखे नथो सुञाणे मुंहिंजो न त उन ई माई बाहि लॻाई माण्हू अचो घर में खिलाई मुंहिंजो माई आहे तुंहिंजे घर कॾहिं आई तोखे शर्म कोन अथई हेतिरा माण्हू पिया खिलनि माण्हू खिलनि तूं मुंहिंजो माई उन मुड़ुसा तूं टीवीअ में ईंदो आहीं मुंहिंजो हा टीवीअ में छा तू मिठू मुझो हाँ तो मुखो हमरा दे अरे तू जे मिठू तो मुझे घर वाली बिजली हर माइया नालो बिजली और परेशान छा तो चाहिए अरे तू जे मिठू ही मुझे घर वाली बिजली मुझे यार समझान परेशान माइया नालो बिजली तू जे मिठू ही मुझे घर वाली बिजली मुझो हिन का पुछ तो बाबा काला का बने के थे थी मेहरबानी अल्लाह खुश